अबे प्रकाश। हाँ। कली ले वैक्सीन लगही कहत हवय भाई, सुने हंव कई झन लगवाए ते मन पूरा निपट गे हवय। तो इस सोच सोच के ना मोला इतना कंटाल लागत हे कि मैं लगवा दूँ अउ निपट जाहाँ। अउ कली मोला गर्लफ्रेंड कल मिली जाना हे। एकर ले भैया मैं नहीं लगवाऊँ, अभी नहीं मरना हे मोला। हाँ, हाँ, सही कहत हस, तहूँ मत लगवाबे, महूँ नहीं लगवाऊँ। हाँ, हाँ, लगवाबेच नहीं कर। हाँ, हाँ। अते पूरा साले कहाँ जात हे? देखा थे, दिन दहाड़े चश्मा पहिर के आत हवे। मास्क भी नहीं लगा। मास्क नहीं लगा हे। चल तो हुड़काबो एला। चल। चल, चल। अरे साले, तै बिना मास्क के कहाँ जात? तोला कोरोना के डर नहीं बा? नहीं तो लगा मैं मास्क, का कर लेबे मोर? ये कैसे घेक्खर आदमी ले, कोरोना कोई डर नहीं का रे? पूरा घेक्खर। मैं किसनो आदमी रहो, घेक्खर रहो चाहे किसनो रहो, नहीं लगा मतलब नहीं लगा। और रही बात कोरोना के, कोरोना दुनिया में नहीं है, दुनिया पूरा चूतिया बस बनात हे और सबके सब कोरोना के डर में मर जात हे। और तै मोला कहत हस मास्क लगाए ला, मैं तो बिना मास्क घूमत हूँ, देख मोला का होही। एकर बहुत बढ़ के निकालत रहो वैक्सीन ले प्रकाश। काली ले 18 से 45 साल के युवा मन ला कोरोना के टीका लगही तो, अउ जेन मन टीका नहीं लगवइहा, ओमन कांदा ला धरही। नहीं लगवान, टीका नहीं लगवान, नहीं लगवान, का करबे तब? ले, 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 माते ले, ले, जात हूँ। अबे, काला लगा दे अबे। वैक्सीन है कोरोना के। अरे, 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 का हो गया रे? कैसे करथे? अबे डंडा रे, डंडा। लागत हे निपट गे। अरे मड़ी उठा भाई, ले उठा, उठा, निपट गे, का रे, देख, देख, उठा, कुछ करके उठा ला रे। उठा, जल्दी उठा, कुछ उपाय कर। निपट गे का रे? सारा, एक तो मोर पर इलाज होगा। कैसे करें? हाँ? ले, कुछ असर होते नहीं है रे। वाह, यार, ये कैसे नहीं उठे? देखा तो पागल। हाँ? बोले, कुछ असर नहीं होते। लागत हे, निपट गे, लागत हे भाई मोला। एक काम करथन, सब कुछ धरा, ले, फेंक के हम पहला है। चल, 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 चल। तोला काली जुआर मोहतरा जाना हे, इंजेक्शन लगवाना हे। हम नहीं लगवान। काबर? हम मर जाबो, नहीं लगवान। काबर नहीं लगवास? मरे बर हे। 65 साल हो गे। हैं? 65 साल हो गे, 70 साल हो गे। हो गे हे त अपन भगवान लेगही ते दिन जाबो। अरे, त तो नहीं अभी समझत हस वो। अभी नहीं जान। काबर नहीं जास? सूजी लगवाए से ना पेंशन बाढ़ही कहा। अब कहूँ मरिहा त फेर बताहा मैं तुहला, मरिहा त मरिहा, फेर बता के मरिहा। एला सोच लू। ये सारे गांव के मन ना वैक्सीन वो नहीं लगवात हे, ऐसे में काम नहीं बने। अब ना सबके घरों घर जाके ना वैक्सीन लगा ले पड़ही। चल। कति हगा घर के मन? अबे, लागत हे डॉक्टर आए त वैक्सीन लगाही। कोनो न कोनो तो आबेच करही घर के मन। एमेर बैठन, आज तो वैक्सीन लगाए बिना जाबेच नहीं करन। भैया, भैया, मैं नहीं लगवांव भैया, मोला मरना नहीं भैया, मोला बचा ले भैया। आजकल बहुत झन मरत भैया, वैक्सीन लगवाए के बाद। अरे, एक काम करथन, मैं सुने हंव कि ना, दरुहा मन ला वैक्सीन नहीं लगाय डॉक्टर मन। हाँ। एक काम करबे, त दरुहा के नाटक करबे। हाँ। हाँ, ता तोला ना नहीं लगा देती। हाँ। हाँ। अब भैया, पहले मर जा, फिर ते आबे। हाँ, हाँ। मैं निपट जात हूँ, कतरा ले। ले, ले, तब भैया। लागत हे कोई आत हे, एला तो वैक्सीन लगाबेच करबे। डॉक्टर साहब, वैक्सीन लगाए बर आए हव ना? मैं बहुत पीए हूँ, बहुत कम पीए हूँ, मोला वैक्सीन लगाओ। चाहे दारू पिए रही, चाहे कुछ पिए रही, तोला तो वैक्सीन हमन लगाबेच करबो। निकाल रे वैक्सीन ला। ये साले कहाँ निकल गए रे? जा, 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 जा। कैसे काम? तोर बताए आइडिया काम नहीं करिस गा। कैसे? तै कहा था, अगर हमन ला वैक्सीन नहीं लगाए, हाँ। हमन तुमको कुछ पाया, हम दूसरे कुछ करता था। हाँ, सही में। हाँ गा। अब तै जा, मैं हा देखत हूँ। हाँ, देखबे, तै हा बहाना नहीं मार जाने का, मैं जाहूँ, ऐसे बहाना मारूँ, ऐसे बहाना मारूँ, ओमन वैक्सीन मोला लगाबे नहीं कर। हाँ, हाँ, ये लंग डायलॉग मत मारो, ओकरा जा। अरे देख ना तै, हाँ, हाँ, देख। ऐसे गए, वैसे आ गए। जा, देख। हाँ। हाँ। तुमन कोन, का करे हे? चल भोग। अबे दिखत नहीं तोला, डॉक्टर हन हमन, वैक्सीन लगाए हन। धर रे। अबे मोला नहीं, ओला धर। ए, मोला काबर धरत हे गा? अउ वैसे भी तुमन वैक्सीन लगाए हे, त मोला तो दू घा लग गे हवय। अउ ले भाई, अब तीसरा लगाबे त लगा। अच्छा, तोला लग गे हे? हाँ, त दू घा लग गे। अच्छा, ले भाई, ये चला, ले, ले, जा, जा। हाँ। लेवा, लेवा। कइसे टूरा, जा बे, वैक्सीन लगवा कहिया। हाँ, मैं नी लगवाऊँ गा वैक्सीन, कतका झन आदमी मरत हे, तैं नी जानत हस, वैक्सीन लगवा ल कहत हस, मैं नी लगवाऊँ तो मैं ह। अरे, सब कति आदमी मन अफवाह फैला दे हे गा। त जा बे, कुछ नहीं होय, जा लगवा के आबे, जा। मैं नी लगवाऊँ गा, नी लगवाऊँ मतलब नी लगवाऊँ, मोला नी मरना हे भैया, ये आदमी कतका झन मरत हे, तभो तैं वैक्सीन लगवा ल कहत हस, मैं नी लगवाऊँ। कइसे टूरा, तैं नी लगवाय बे? जा लगवा के आ। नहीं लगवाऊँ दादा, अभी मोला बर बिहाव करना हे, मैं नी लगवाऊँ, अभी तो चैन नी रहा मैं। अरे सुना रे गुड्डू, तुमन कहत हा कोई वैक्सीन नी लगवान कहत हा, एला पूछत हँव तेहू वैक्सीन नी लगवाऊँ कहत हे, एला पूछत हँव तेहू वैक्सीन नी लगवाऊँ कहत हे। इसने अगर हर आदमी सोचही त हमर सोच छत्तीसगढ़ के का होही? अरे निगेटिव चीज ह जल्दी फैलथे। आदमी मन कहि दे हे कि कोरोना के वैक्सीन लगा हे त आदमी निपट जात हवय, दू दिन जियत नी हे कि बुखार आ जात हवय। हर आदमी इसने सोचिहा त सोच हमर छत्तीसगढ़ के का होही, का दशा हो जाही। हर आदमी मन बिना वैक्सीन लगवाए कोरोना म मर जाही। अरे सरकार हमन ने इतना बड़ रिस्क लेके वैक्सीन बनाए हवय, कुछ न कुछ तो आशा हे के बनाए हवय। अउ तुमन मान लो वैक्सीन नी लगवात हे, त तो कोरोना म मरबेच करिहा। अगर मान लो वैक्सीन लगवइहा, त कम से कम 1% तो आशा होही, कुछ परसेंट, 1% नहीं, अरे कुछ परसेंट आशा होही जिए के, कि बाँच जाबो हमन। लेकिन का करबे, हमर छत्तीसगढ़ में पूरा ना गलत चीज वायरल हो गे हवय। ये होत हे, मरत हे, आए दिन मरत हे वैक्सीन लगवाए म, इसना म का होही? अब नी लगवाही त मत लगवा भैया, मैं का कर सकत हूँ? अब मैं तो लगवाबेच करूँ। अब तुम्हार विचार हे, लगवाना नी लगवाना। अउ बाबू, हव गा, लगवाबो गा, लगवाबो ना? हाँ भैया, लगवाबो भैया, लगवाबो। हाँ, ले चल जाबो। बाबू गा, हाँ, तोला डॉक्टर मन बुलात हे वैक्सीन लगाए बर। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, ये वीडियो ल बनाए के उद्देश्य हमर कोखरो दिल ल ठेस पहुंचाना नहीं रिहिस हवय। एला हमन सिर्फ मनोरंजन मात्र बर बनाए हन। अउ अगर कुछ वीडियो में गलती हो गिस होही, त माफ करे रहिहा अपन छोटे भाई समझ के, अउ दया मया राखे रहिहा। अउ हाँ, एक बात कि वैक्सीन लगवाए ल कोनो ल नहीं भुलाना है, जम्मो के ल वैक्सीन लगवाना है, अउ घर में रहना है अउ सुरक्षित रहना है। जय जोहार।